सफाई अच्छा। अंदर करा धोइले बकाई माल होई यूज कोइल बा माल ई यूज कोइल बा माल होई यूज कोइल बा माल ई यूज कोइल बा। देखा ढेर मत बोला। जे भी ले पावे नहीं कोइले बस शिकायत हो आवो है ने तू देखो भीतर वाला आयत हो। जाना तानी हम तो हर सब कलाकारी रातों रातों बिजनेस तो हर होता वे भारी जहाँ बध्यान उ सामान तो सिंपल में धोइल बा। अरे जाना तानी ऊपर ऊपर बाबे सफाई अच्छा। तोरे करार होइले बकाई माल होई यूज कोइल बा माल ई यूज कोइल बा माल होई यूज कोइल बा माल ई यूज कोइल बा। चला हटा। मिक्स बाय रंगीला रिकॉर्डिंग स्टूडियो मीरगंज। रंजन रंगीला कमी पावे ना मशीन में कितना गन्ना पेर देला के हो दिन में। बात पुरजा सब एक बार हो जाई फेर हमारा चलोइला पफे के लागिता मतलबी मुकेश कदम लेस तू ले जा फैलबा। अरे और कोइल हो जाई ऊपर ऊपर बाबे सफाई अंदर करा धोइले बकाई माल होई यूज कोइल बा